इत्तेमा खे अपडेट कयूं मौसम जे हवाले सां। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया आहिनि। जाती, मीरपुर साकरो, नंगर, पारकर, सरहाड़ी ऐं सिराणी में वसकारो थियो आहे। शेख भिरकियो, टंडो, मोहम्मद खान, तलहार, कशमोर ऐं ॿियनि इलाइक़नि में बि बरसात जारी आहे। बिजली जी फरहामी मुअतल थी वई। फसल पाणी हेठि अची विया। आबादगार परेशानियुनि जो शिकार थी विया आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा पाणी हेठि अची विया। जाती, मीरपुर साकरो, नंगर, पारकर, सरहाड़ी ऐं सिराणी में वसकारो थियो आहे। शेख भिरकियो, टंडो, मोहम्मद खान, तलहार, कशमोर ऐं ॿियनि इलाइक़नि में बरसात जारी आहे। हिकु भेरो ॿीहर अवां खे अहम ख़बर खां आगाह करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया। जाती, मीरपुर साकरो, नंगर, पारकर, सिरहाड़ी ऐं सिराणीअ में वसकारो थियो आहे। शेख भिरकियो, टंडो, मोहम्मद खान, तलहार, कशमोर ऐं ॿियनि इलाइक़नि में बरसात जारी आहे। बिजली जी फरहामी मुअतल। फसल पाणी हेठि। आबादगार परेशानियुनि जो शिकार आहिनि। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया आहिनि। जाती, मीरपुर साकरो, नंगर, पारकर, सिरहाड़ी ऐं सिराणीअ में बरसात थी आहे। शेख भिरकियो, टंडो, मोहम्मद खान, तलहार, कशमोर ऐं ॿियनि इलाइक़नि में बरसात जारी आहे। बिजली जी फरहामी मुअतल। फसल पाणी हेठि अची विया। आबादगार परेशानियुनि जो शिकार आहिनि। अहम ख़बर अवां सां शेयर कयूं पिया। मौसम जे हवाले सां सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जो सिलसिलो जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया। जाती, मीरपुर साकरो, नंगर, पारकर, सरहाड़ी ऐं सिराणी में वसकारो थियो आहे। जॾहिं त शेख भिरकियो, टंडो, मोहम्मद खान, तलहार, कशमोर ऐं ॿियनि इलाइक़नि में बि बरसात जारी आहे। बिजली जी फरहामी मुअतल थी वई आहे। फसल बि पाणी हेठि अची विया। आबादगार परेशानियुनि जो शिकार थी विया आहिनि। अवां खे अपडेट कयूं पिया मौसम जे हवाले सां। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया। जाती, मीरपुर साकरो, नंगर, पारकर, सरहाड़ी ऐं सिराणी में वसकारो थियो आहे। शेख भिरकियो, टंडो, मोहम्मद खान, तलहार, कशमोर ऐं ॿियनि इलाइक़नि में बरसात जारी आहे। बिजलीअ जी फरहामी मुअतल थी वई। फसल पाणी हेठि अची विया। आबादगार परेशानियुनि जो शिकार आहिनि। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया आहिनि। मुख़्तलिफ़ शहरनि में बिजली जी फरहामी मुअतल थी वई आहे। शहरी परेशानियुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। जाती, मीरपुर साकरो ऐं ॿियनि इलाइक़नि में बरसात थी आहे। अहम ख़बर अवां सां शेयर करे रहिया आहियूं। शेख भिरकियो, टंडो, मोहम्मद खान, तलहार, कशमोर ऐं ॿियनि इलाइक़नि में बरसात जो सिलसिलो जारी आहे। बिजली जी फरहामी मुअतल थी वई आहे। फसल पाणी हेठि अची विया। आबादगार परेशानियुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहिनि। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा पाणी हेठि अची विया आहिनि। जाती, मीरपुर साकरो, नंगर, पारकर, सिराणी, सरहाड़ी ऐं ॿियनि इलाइक़नि में वसकारो थियो आहे। शेख भिरकियो, टंडो, मोहम्मद खान, तलहार, कशमोर ऐं ॿियनि इलाइक़नि में बरसात जारी आहे। बिजली जी फरहामी मुअतल थी वई आहे। फसल पाणी हेठि अची विया आहिनि। आबादगार परेशान आहिनि। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जो सिलसिलो जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया। जाती, मीरपुर साकरो, नंगर, पारकर, सरहाड़ी ऐं सिराणी में वसकारो थियो आहे। शेख भिरकियो, टंडो, मोहम्मद खान, तलहार, कशमोर ऐं ॿियनि इलाइक़नि में बरसात जारी आहे। तफ़सील मालूम कंदासीं। असां लाइन ते मौजूदु आहे आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर मोहम्मद बख्श। जी मोहम्मद बख्श, छा तफ़सील आहिनि अवां वटि? आगाह कजो। बनी ज़िले जी साहिली पट्टी जो शहर सियाणीअ में जंहिंमें गुज़िरियल ॾींहुं बि तेज़ बरसाति वसकारो थियो ऐं अॼु बि जेको सो तेज़ हवा सां गॾु तूफ़ानी बरसाति वसकारो थियो आहे। ऐं जॾहिं त मिलियल इत्तलाउनि मुताबिक़ त हेठाहीं वारे इलाइक़े में पाणी बि वियो आहे ऐं आगाटो जेको हो सारिया जो फसल पोखियल आहे उनखे बि वॾो नुक़सानु थियो आहे। ऐं अञा पई मौसम बरसाति लॻी पई आहे। बरसाति तेज़ वसण जे सबबि इलाइक़े में ज़मीनदार ऐं आबादकार तबिको हिन वक़्तु परेशान आहे ऐं तेज़ बरसाति जहिड़ी अञा बि मौसम लॻी पई आहे। जी ठीकु आहे, तव्हांजी महिरबानी मोहम्मद बख्श अपडेट करण जे लाइ। हिकु भेरो ॿीहर अव्हांखे ॿुधायूं त सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा पाणी हेठि अची विया। शहरी परेशानियुनि जो शिकार आहिनि। बिजली जी फरहामी मुअतल थी वई आहे। फसल पाणी हेठि अची विया आहिनि, जॾहिं त आबादगार बि परेशानियुनि जो शिकार आहिनि। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया। जाती, मीरपुर साकरो, नंगर, पारकर, सरहाड़ी ऐं सिराणीअ में वसकारो थियो आहे। शेख भिरकियो, टंडो, मोहम्मद खान, तलहार, कशमोर ऐं ॿियनि इलाइक़नि में बि बरसाति जारी आहे। बिजली जी फरहामी मुअतल थी
वई आहे। शहरी परेशानियुनि जो शिकार आहिनि। फसल पाणी हेठि अची विया जॾहिं त आबादगार बि परेशान आहिनि। अहम ख़बर मां सां शेयर करे रहिया आहियूं। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया आहिनि। मौसम के हवाले से अवांखे अपडेट कयूं पिया। सिंध के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसाति जारी आहे। हेठाहीं वारा इलाइक़ा ॿुॾी विया। जाती, मीरपुर साकरो, नंगर पार्कर, सरहाड़ी ऐं सिराणी में वसकारो थियो आहे।